सबो संगवारी मन ला राम राम, जय जोहार। लइकन मन आजकल बड़ पोलपोलहा हो गए हे गा। अरे चिटिच कन कुछु धक्का आथे त थामे नहीं सके। हाँ, अब वो देख ना, पढ़ लिख गए हे, अब एती ओती जांव कती करके वो बस घूमत हे। अउ ओला कथन, एक ठो कुछु रास्ता ला अपना ले बाबू, नौकरी नहीं करस त मत कर, एक छोटो धंधे पानी कर ले, नहीं तो खेती खार ला सुग्घर कर ले। नवा नवा तकनीकी खेती कार्य समय निकले हे, नवा नवा बीज निकले हे, अच्छा वो फसल उत्पादन होथे, इसे कहिके। पर अब वो लइका है ना, अब मैं अब का बताऊँ गा भाई, हाँ, का बताबे गा? अरे तही हन ओला बचपन ले, नान पान ले फूल के भार रखत रहे, त फूल के भार रखत रहे, अब अचानक कहत ह, झोरसत ह ओला, है, त वो कैसे लइका सीख पाहय? वही ले नान पान ले रहिस हे, त वही लाइन रास्ता धरा दे रहिते, त वो सीख जा रहितिस। हाँ, अब ओकर सीखे में टाइम लगही, त ओकर तैं सहयोग कर, पोलपोलहा, पोलपोलहा, ढोलपोलहा मत कहे कर। हाँ, अउ ओकर थोड़ा कन संग साथ दे, ओला कोनो कोनो जगह ओकर हिसाब से जहाँ जहाँ ओकर ट्रेनिंग होथे, प्रशिक्षण होथे, या ओकर कोचिंग होथे, या ओकर जानकार व्यक्ति मन कुछ रास्ता बताथे, उहाँ भेज। बैंक वाला लंग जाए, देखय कौन कौन सरकार के योजना, ओला का लाभ हो सकत हे, ओकर पढ़ाई लिखाई का काम आ सकत हे, तोर खेती खार कैसे अच्छा हो सकत हे। अब तक पढ़े लिखे हस गा, तो ओकर संग में घुमाबे फिराबे त अपने बनही। हैं, अब तैं सोच ले हे, पढ़ लिख गे, अब ओकर बाद तैं बोझा ला उठा ले। तो भाई, बोझा उठाना अलग बात, पढ़ाई लिखाई अलग बात। अउ हर लइका एक जैसे नहीं होवय, सबका अपन अपन काम करे के अलग अलग तौर तरीका होथे, है ना? हाँ, तो लइका बड़ा अच्छा हे गा, गुनी हे, देखबे ना आगे चल के कैसे बढ़िया गुणवान हे, है ना? हाँ गा, ये बात तो हे कि एती तेती लंदर फंदर में नहीं रहे, पर वही हे थोड़कन, अब वो का हे, ज़्यादा देखथन ना तो वो कोनो ल कुछ ज़्यादा कह नहीं सके। करे बर तो करत हे भाई, अपन दिशा ल अपन पकड़े हे, रद्दा म हावय अपन। आने लइका मन सही ना अटरम सटरम नहीं हे, आने लइका मन सही एती तेती, एती तेती एती नहीं करे भाई, दाई ददा के बने सुग्घर बात मानथे। अउ हमू लगथे कि लइका ठीक रास्ता म हावय कहिके। हाँ, तो अपन लइका ल ना सुग्घर रास्ता म रखे रहो, ओला बतात रहो, सहयोग करत रहो। एक दिन ऐसे आहय कि तोर लइका ह सबसे बढ़िया बन के निकलही। तो ओला का करना पड़ही? एकेच काम करना पड़ही। ओला का चीज ओला जरूरत हे, का नौकरी करना चाहत हे, का बिजनेस करना चाहत हे, का धंधा पानी करना चाहत हे, ओला दोनों झन बैठ के एक ठो रूपरेखा बना लेवा। कतका धन लगही, कतका जन लगही, कतका मन लगही, कतका तन लगही, कतका दिन लगही, है ना? अउ कतका धीरज लगही, अउ कतका मेहनत लगही, अउ कतका मनखे अउ जोरे ल परही, ये सब बात ला ठीक से गोठिया लेवा, है ना? अउ जेन सियान मन बताए बताए हे ना कि दू पैसा ला बचा के धंधा म लगाबे, वो गठरी ला ना गठिया के धर रहिबे, के सब्बो ला कर्जा मत बोहवा देबे, तो दू पैसा घरो बर बचा के गठिया लेबे, हाँ? तो ठीक हे, तो अब फेर, अरे, देख ले, फेर बताबे, ओकर हिसाब से मिलबे जुलबो। हाँ भाई, ठीक हे, राम राम गा, राम राम। इस वीडियो को लाइक करें, सब्सक्राइब करें, शेयर करें, बेल की घंटी दबाएं।